ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तत् जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण प्रथम स्कंद षोडश अध्याय। सुत कहन्ति अनुरागे आनंदे मुनिंकर आगे। सुत उवाच स्वभावे अभिमन्यु सुत तेज विक्रमे परीक्षित। ब्राह्मण भाग्य जन्म काले संभवी हस्तिनामण्डले। राज्य आवरी महातेजे विप्रवचन गुण भजे। विराट सुत सुता थिला स्नेह से परीक्षिते देला। उत्तर सुता भाग्यवती नाम ताहार इरावती। ताहार गर्भे चारि सुत धर्मे संपादी परीक्षित। कुमार जन्म जय आदि सकल गुणे से प्रसिद्धि। आनंदे राजा परीक्षित यज्ञे बरिला पुरोहित। गंगार तीरे वेद सिद्ध साधिला तिनी अश्वमेध। दक्षिण देला मन भरी दिग्विजय विजे करी। कली जुग को एक दिने देखिला बेल बसने। से शूद्र जाति नृप सजे काष्ठ मुसल धरी भुजे। अग्रे गोमिथुन पुथोई फुंकारे पाद प्रहारई। ताहाकु देखि नृपमणि दक्षिणे भुज धरि आणी। बंधन कला बाहुबले से वीर बनी मंडले। एमंत सुत मुखु शुणी सोनक आदि जेते मुनि। आनंदे होई कृतकृत्य बोलन्ति शुण मुनि सुत। सोनक उवाच केवल हेतु परीक्षित दिग्विजये उपगत। कलिकी धरी बाहुबले बंधन कला किं पाछळे। स्वभावे शूद्र रूप धरी कपटे नृप बेश करी। पादे प्रहारिला काहाकु भसुत कहिबाम्भकु। जे कृष्ण कथा शुण बाणी अजीवतरे जाहा शुणी। शरीर बहि मोह कल्पे कि लाभ सत्य आलापे। आयुष दिनु दिन तुटे जल जेसने छिद्र घटे। क्षुद्र आयुष प्राणी कर अमृत दाता चक्रधर। यज्ञे प्राणी नाश अर्थे मृत्यु पुरुष ए जगते। से न हे काहारी आयत करई क्षणे क्षणे ग्रस्त। जावत जम एहि ठारे मृत्यु नहिब मत्यपुरे। से मृत्यु मुख निस्तारण
केवल श्रीकृष्ण शरण। कृष्ण भक्ति सुधा पाने अमृत बहित वचने। दीन हरन्ति दुख सुखे ताहाकु नारायण रखे। स्वभावे मंद बुद्धि प्राणी निज आयुष न प्रमाणी। निरते मंद कर्म करे तार आयुष ए संसारे। अर्धे हरई निद्रा निशी दिवस व्यर्थ कर्मे ग्रासी। हेमन्ते मुनिक प्रसने सुत कहन्ति तोषमणि। सुत उवाच से राजऋषि जेते बेले बसिले हस्तिनामण्डले। विशेष अर्जुनर नाति राजांक मध्ये चक्रवर्ती। कली प्रवेश कथा शुणी दिग्विजये नृपमणि। तार संगते नृपवरे समर्थ नुहन्ति समरे। उत्तम रथ सज करी रथे जोचिला अश्वचारी। श्याम तुरंग मन जब के कहु अश्वंक प्रभाव। अश्वभूषित अलंकार जेने उदित दिवाकर। रथ उपरे सिंह ध्वज कुरु बाहार महाराज। आवृत चतुरंग बले केतु कुसम महितले। दिग्विजये विजे कला चालन्ते अवनि कंपिला। मेळे उत्तर कुरु देशे सर्वनृपति तार बसे। भद्राशु केतु माळ जिणी भारत वर्ष नृपमणि। बरस किं पुरुष आदि जिणिला सकल संपादि। सर्वनृपति ताचरणे धने खटिले दासपणे। केते ही लोक तार आगे कृष्ण चरित नाना रंगे। आत्मा को रखिले जे मन्ते द्रोण कुमार शस्त्र घाते। कृष्णी पांडव बंधुपणे भक्ति कृष्ण चरणे। पूर्व पुरुषंकर वाणी तोष ताहांक मुखु शुणी। संतोष हेले नृपमणि उत्तम धन वस्त्र आणी। ताहांकु देले पुरस्कार रत्न कंकण मणिहार। पांडव तुले जेते भाव संसारे साधिले माधव। रणे सारथी पणे रथे जे वनवास घोर पथे। दुख उधारी सखा पणे हस्तिन गले दूतपणे। आसन शयन भोजने श्रुति वचने बंधुपणे। ए आदि जेते कर्म करी पांडव संगते बिहरी। से भाव घेनी दृढ़ चित्ते बजिला कृष्ण पाद गते। पूर्व पुरुषंकर धर्म साधिला अनुदिने कर्म। से पुणी निज कर्म बसे लभिला अल्प बयसे। तार आश्चर्य कथा जेते
ଶୁଣ ଶୌନକ ସୁଧ ଚିତେ। ଧର୍ମ ଯେ ଏକ ପାଦ ବହି, ଦିନେ ସେ ବୃଷ ରୂପ ହୋଇ। ଭୂମି କି ଦେଖି ଧେନୁ ରୂପେ, ବିଶ୍ୱାସେ ମିଳିଲା ସମୀପେ। ସେ ଧେନୁ ଅତି ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ, ଅଧବଦନେ ଅଶ୍ରୁମୁଖୀ। କାନ୍ଦଇ ତେଜହୀନ ହୋଇ, ବଶ୍ଚା ବିହୁନେ ଯେହ୍ନେ ଗାଇ। ତାର ବଦନ ଚାହିଁ ଧୀରେ, ଧର୍ମ ପୁଛଇ ପ୍ରିୟ ଭରେ। ଭବ ସୁନ୍ଦରୀ ସତ୍ୟ କହ, ତୋର ବିଷये ମୋ ସନ୍ଦେହ। ତୋର ଶରୀର କିବା ବ୍ୟାଧି, ଅନ୍ତର ବାହାରେ ଆଚ୍ଛାଦି। ବିରସ ବଦନ ତୋହର, ଯେ ମୁଖ ସ୍ୱଭାବେ ସୁନ୍ଦର। କିବା ତନୟ ତୋର ମଲା, ସ୍ୱାମୀ ବା ଦୂରେ ପ୍ରବାସିଲା। କିବା ତୋହର ମନ ବ୍ୟଥା, କି ନଷ୍ଟ ଧନେ ତୋର ଚିନ୍ତା। ଏକଇ ପାଦ ଦେଖି ମତେ, ଦୟା ବସିଲା ତୋର ଚିତେ। କିବା ଏ ଘୋର କଳି କାଳେ, ଶୂଦ୍ରେ ଭୁଞ୍ଜିବେ ତତେ ବଳେ। କିବା ଦେବଙ୍କ ପ୍ରୀତି ଛଳେ, ଯଜ୍ଞ ନହିଲା ମହି ତଳେ। ତେଣୁ ବା ଇନ୍ଦ୍ର ନ ବର୍ଷିଲେ, ଏଣୁ ବା ପ୍ରଜା ନାଶ କଲେ। କିବା ପୁରୁଷେ ନିଜ ନାରୀ, ଉପେକ୍ଷି ପର ଦାରା କରି। କିବା ବାଳକେ ପିତା ମାତା, ଛାଡ଼ିବେ ତେଣୁ ତୋର ଚିନ୍ତା। କିବା ବ୍ରାହ୍ମଣେ ବେଦବାଣୀ, ସାଧିବେ ହୀନ କୂଳେ ଆଣି। କେହି ନକ୍ଷତ୍ର ବନ୍ଧୁ ରାଜା, କଳି ପୀଡ଼ିତ ଜନ ପ୍ରଜା। ନିଜ ଭୁବନ ଛାଡ଼ି ଜନେ, ପଶିବେ ଦୁର୍ଗମ ବିପିନେ। ପ୍ରାଣେ ନ ମଣି ସ୍ଥାନ ସ୍ଥାନ, ଆସନ ଶୟନ ଭୋଜନ। କରିବେ ପର ପାକେ ମତି, ପର ଯୁବତୀ ସଙ୍ଗେ ରତି। କିବା ତୋହର ଗୁରୁ ଭାର, ଖଣ୍ଡିଲା କୃଷ୍ଣ ଅବତାର। ତାର ଚରଣ ତୋ ଉପର, ଯେହ୍ନେ ଭୂଷିତ ଅଳଙ୍କାର। ତାର ଚରିତ ଗୁଣ ଲୀଳା, କିବା ତୋ ମନ ସୁମରିଲା। ତାର ବିଯୋଗେ ତୋର ଚିତ୍ତ, ଚିନ୍ତା ସାଗରେ ମୋହଗତ। ଏ ଆଦି ଯେତେ ଚିନ୍ତା ଭାର, କହତ ବିମନ ବେଭାର। ଦେବେ ପୂଜନ୍ତି ତତେ ଭଲେ, ଏବେ ଅବଜ୍ଞା କିବା କଲେ। କାଳ ବା ତୋର ଶୁଭ ହରି, ଏଣୁ ଦିଶିଲୁ ହତଶିରି। ଧର୍ମ ବୃଷଭ ବାକ୍ୟ ଶୁଣି, ଧରଣୀ କହେ ମନେ ଗୁଣି। ଧରଣୀ ଉବାଚ ଭୋ ବୃଷ ଯେତେ ପ୍ରଶ୍ନ ତୋର, ଏତତେ ନହେ ଅଗୋଚର। ତୋହର ଚତୁର ଚରଣ, ପ୍ରାଣୀଙ୍କ ସୁଖର କାରଣ। ସତ୍ୟ ଶୌଚ ଦୟା କ୍ଷାନ୍ତି, ତ୍ୟାଗ ସନ୍ତୋଷ ରୁଜୁ ବୃତ୍ତି। ତପ ସମତା ସମଦମ, ତିତିକ୍ଷା ଇନ୍ଦ୍ରିୟ ସଂଯମ। ଜ୍ଞାନ ବୈରାଗ୍ୟ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ, ସ୍ୱାତନ୍ତ୍ର ରଜ ସ୍ମୃତି ଶୌର୍ଯ୍ୟ।
ଧୈର୍ଯ୍ୟ କୌଶଳ ମୃଦୁ ଭାବ କାନ୍ତି ବଗ୍ନିତା ସୁସ୍ୱଭାବ ବିନୟ ସହ ଓଜ ବଳ ସ୍ତେଜ ଗମ୍ଭୀର୍ଯ୍ୟ ଏ ସକଳ କୀର୍ତ୍ତିମାନ ଅନହଙ୍କାର ଏ ସର୍ବ ଯାହାର ଶରୀର ଏ ଆଦି ଅନ୍ୟ ଧର୍ମ ଯେତେ କର୍ମ ସାଧନ ଏ ଜଗତେ ମହତ ଜନ ଆଚରଣ ଆତ୍ମାର ପରମ କାରଣ ଏ ସର୍ବଗୁଣ ସୌଭାଗେ କମିଲେ ଗୋବିନ୍ଦର ସଙ୍ଗେ ପଡ଼ିଲା କଳି ଦୃଷ୍ଟିପାତ ତେଣୁ ଶୋଚନା ମୋର ଚିତ ସେ କୃଷ୍ଣ ବିରହେ କାତର ତେଣୁ ଶୋଚନା ମୋର ଚିତ ମୁଁ ଏବେ ଆତ୍ମା କୁସୁମରି ଏ ସର୍ବଗୁଣ ମନେ ଧରି ତୋର ଚରଣ ଭଗ୍ନ ଦେଖି କାନ୍ଦଇ ଅତି ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ଦେବତା ଋଷି ପିତୃଗଣ ଯେ ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଆଚରଣ ଏ ସର୍ବଧର୍ମ ଗଲା ଦୂର ମତେ ଛାଡ଼ିଲେ ଚକ୍ରଧର ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବ ଦେବୀ ଯେତେ ନିଶ୍ଚଳେ ମୋହର ସହିତେ ଚାର ଅପାଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଶିରି ଲଭିବୁ ବୋଲି ଆଶ କରି କଠୋର ତପ ସାଧିବନେ ପ୍ରସନ୍ନ ଯାହାର ଚରଣେ ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ ତେଜି ପଦ୍ମବନ ଚାର ହୃଦୟେ ଲଭି ସ୍ଥାନ ସେ ସ୍ଥାନେ ନ ରହେ ତମନ ଚାର ଚରଣେ ନିତ୍ୟ ଧ୍ୟାନ କରି ବଞ୍ଚଇ ସର୍ବବେଳା ସେ ହରି ନିଜ ପୁରେ ଗଲା ତାର ଚରଣ ଚିହ୍ନ ଯେତେ ଧ୍ୱଜ ଅଙ୍କୁଶ ମୋର ଗାତ୍ରେ ସେ ବଂଶେ ଅଳଙ୍କୃତ ହୋଇ ସୁଧ ସୁନ୍ଦର ବିରାଜଇ ଯେଣୁ ଛାଡ଼ିଲେ ମତେ ହରି ତେଣୁ ଦିଶଇ ହାତ ସିରି ଅସୁର ଐକ୍ୟହୀଣି ଭାର ଉଶ୍ୱାସ କଲା ଯେ ମୋହର ତତେ ସ୍ଥାପିଲେ ଏ ସଂସାରେ ଅଶେଷ ଜନ ଉପକାରେ ଯାଦବ ବଂଶ ହିତକର ଅଶେଷ ଅନଙ୍ଗ ସୁନ୍ଦର ଏ ତିନି ଲୋକ ମନ ମୋହେ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ନିଜ ଦେହେ ସେ ରୂପ ହୋଇଲା ଅନ୍ତର ତେଣୁ ବିବର୍ଣ୍ଣ ରୂପ ମୋର କଥନ ମନୋହର ସ୍ମିତେ ପ୍ରେମାବଲୋକ ବହୁମତେ ଦ୍ୱାରକାପୁର ନାରୀଙ୍କର ଯେମାନ ହରେ ନିରନ୍ତର ଯାର ଚରଣ ରେଣୁ ଲାଗି ତୃଣ ଛଳେ ମୁଁ ପୁଲଙ୍କାଗି ତାର ବିଯୋଗ କେବା କହି ଏ ଜୀବ ଲୋକେ ଦେହ ବହି ସୁତ କହନ୍ତି ଅବଦାନେ ଏବେ ଶୁଣ ମୁନି ଜନେ ସୁତ ଉବାଚ ଏମନ୍ତେ କହୁ କହୁ ବାଣୀ ଧର୍ମର ସଙ୍ଗତେ ଧରଣୀ ସେ ପରୀକ୍ଷିତ ଦଣ୍ଡଧାରୀ ଦିଗ୍ବିଜୟ କର୍ମ ସାରି ଧର୍ମ ଧରଣୀ ସଙ୍ଗ ମିଳେ ମିଳିରେ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ ବୋଲୋଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଗୀତ ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ
भव सिन्धु तरणे भेळा एणे सुजने पुଅ मेळा अमृत कृष्ण चरित प्रथम स्कंदे भागवत अमृत रस कृष्ण बाणी सुजने तर एहा शुणी इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितायां प्रथमस्कन्धे पृथ्वीधर्मसंवादो नाम षोडशोऽध्यायः।